भोली सूरतिया तोर नैना मा झूले मोर, देखत रहिथंव तोरे सपना। जय जोहार संगवारी हो, स्वागत है आप मन के मोर वीडियो में। तो संगवारी हो, आज हरे तीजा के तिहार, तो आप जम्मो झन ला मोर तरफ से तीजा तिहार के गाड़ा गाड़ा बधाई, झोप्पो झोप्पो बधाई। तो संगवारी हो, आप मन कैसे मनाए हो तीजा तिहार बताहू, अउ आप मन के घर तीजा में मतलब बुआ दीदी मन आए रिहिसे कि नहीं आए रिहिसे, ओला बताहू। हमर यहाँ सिर्फ तीन झन बस आए हे, एक बहन, दो दीदी बस, अउ बुआ मन नहीं आए हे, मना हे, पता है बस वस नहीं चलत हे, तो मन आतिस बस चलतिस तो, लेकिन बस वस नहीं चलत हे तो नहीं आए हे। तो संगवारी आप मन बताहू आप मन के घर कौन कौन आए हे और कैसे मनाहो ये तिहार ला ए समय लॉकडाउन, मतलब लॉकडाउन नहीं, कोरोना काल में कैसे मनाए हो आप मन, जरूर बताओ। दाई ददा के दुलार, भाई बहिनी के प्यार, दाई ददा के दुलार, भाई बहिनी के प्यार, मोर मइके के चिन्हा, मोर तीजा के लुगरा, मोर तीजा के लुगरा, मोर तीजा के लुगरा, मोर तीजा के लुगरा। त संगवारी हो, मोर गाना कैसे लगिस हे? अउ मोर गाना गाए के बाद अब हमन होवत हन तैयार। अपन देख सकत हो, सब झन तैयार होवत हे। अउ मोर बड़े दीदी ह सिलाई करत रहिस हे, ब्लाउज ला सिलत रहिस हे। चल, अब महू थोड़ा तैयार हो जात हूँ, तो महू तैयार होवत हूँ अब। तो देखो, आप मन देख सकत हो, सब झन हो गए तैयार। मैं कैमरा के पीछे हूँ और मैं यहाँ मोर छोटे बहनी के चोटी करत रहे हूँ। बाल ला बना दे बोलिस तो हेयर स्टाइल बनाते रहे थोड़ा, लेकिन अच्छा नहीं बनिस हे। मिष्ठू बेटू ला पोज मार के दिखा के, तो पोज मारत हे ओहा। अब सब झन तैयार हो गए, तो थोड़ा सेल्फी वेल्फी हो जाए, तो हमन सेल्फी लेवत हन। सेल्फी लेके बाद हमन स्लोमो वीडियो बनवाए हन, भाई बनाइस हे। धरती में गोरी तैं आए कहाँ ले, अतना सुंदरता ला पाए कहाँ ले। त आप मन देख सकत हो, सब झन फोटो खिंचवात हे, महू खिंचवाए हव, मोर बहिनी मन ह। दीदी ह सब झन ला देखत बैठे रहिस चुपचाप। बहुत बहुत फोटो वोटो हो गए, फोटो वीडियो। अब थोड़ा खाना वाना हो जाए, हमन खा डरे हन, दो चार झन बस नइ खाई, तो हमन खात हे दीदी मन ह, दीदी बहिनी मन ह। हमर घर आज सगा हे, देखो, देखो, देखने, तू देखने आ। ये है सिम्मी। तो खाई। हाँ, वीडियो बनात हँव। कहाँ हे दे दीदी? कोन हे? जीजू, कोनो नइ हरे यार। त हमन अभी जात हन। हाँ, जात हन। बासी खाए बर। बुआ घर। हाँ। देखो। ये हमर गांव के शीतला तालाब हे, अउ हमन करीब करीब पहुंचने वाला भी हन बुआ के घर, रास्ता में हन। आगेन हमन हा बुआ के घर में। ओदे भांटो खड़े हे हमार एक झन। ये हरे भांटो, देख कर से मिलो। है ना भांटो? अब ये भाभी हरे, देखो हाय करत हे। अउ ये भतीजी हमर पाछू होत हे। अउ यहू भतीजी। दीदी मन हा जात रहिसे, घर जात रहिसे, हमन हा उतनी बेर घर गे रहेन, ओमन चल दिसे। त संगवारी हो, हमन अभी बुआ घर के ठेठरी खुरमी खावत हन, सबो कोई ठेठरी खुरमी रोटी ला खावत हन। ठेठरी खुरमी खाए के बाद भात, साग, दार खात रहेन, चना आलू सब्जी मस्त बनाए रहिस भाभी ह, सबके तारीफ कर। ये मोर बुआ हरे, कर से मिलो। अउ अब हमन घर जाथन, अंधियार हो गए, शाम हो गए, तो रास्ता में वीडियो नहीं बना हो संगवारी हो। तो फिर हमन मिलथन घर में। तो संगवारी हो, हमन आ गेन बुआ घर ले फरहार करके, बासी खा के। तो आज गणेश चतुर्थी भी है, तो आप सब झन ला गणेश चतुर्थी के गाड़ा गाड़ा बधाई, झउआ झउआ बधाई। मैं उतना टाइम बधाई नहीं दे पा रहे हूँ, त अभी देवत हूँ। तो आज के लिए बस अतका ही। आज के मोर वीडियो कैसे लगिस, कमेंट में जरूर बताहू, और अच्छा लगिस तो एक लाइक करहू, और मोर चैनल ला सब्सक्राइब कर दो, बेल आइकन ला दबाए बर झन भुलाहू। बेल आइकन ला दबाहू तो मोर वीडियो के नोटिफिकेशन आप मन तक पहुँचत रही। संगवारी हो, अब दो मोला विदा, हो गए जाए के बेरा। तो संगवारी, आज के लिए बस इतने ही। जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय जोहार संगवारी हो, स्वागत है आप मन के मोर